थरड़ी मोहब्बत थाणे जे हद ॻोठ मीर मोहम्मद चांडियो में माणगाड़ीअ मां 15 वरनि जी छोकिरी आसिया धीअ मोहम्मद अनवर ख़ासकिली खे हथियारबंद मुंबई न अगवा करे विया। मुक़वी छोकिरी जे भाउ सईद ख़ान ख़ासकिली जे फरियाद ते थरड़ी मोहब्बत थाणे ते 3 सुञातल जवाबदार शोएब पुट इनायत ख़ासकिली, ज़ुल्फ़कार उर्फ़ भुट्टो पुट मोहम्मद सालेह ख़ासकिली, आसिफ पुट आशिक ख़ासकिली मथां ज़ना जे इरादे सां अगवा जो केस दाख़िल कयो वियो आहे। जो त फरियादी सईद ख़ान ख़ासकिली मोहम्मद अनवर ख़ासकिली मीडिया अॾो दाहींदे चयो त असां पंहिंजे घर में वेठा हुआसीं त 3 सुञातल हथियारबंदनि शोएब पुट इनायत ख़ासकिली, ज़ुल्फ़कार उर्फ़ भुट्टो पुट मोहम्मद सालेह ख़ासकिली, आसिफ पुट आशिक ख़ासकिली मथां ज़ना जे इरादे सां असांजे घर में दाख़िल थियल, जिन हथियारनि जे ज़ोर ते मुंहिंजी नंढी भेण 15 वरनि जी आसिया खे ज़बरदस्ती अछी कार में खणी विया। हुन जो त असां कॾहिं पयूं छोकिरी खे अगवा कंदड़ जवाबदार बासर आहिनि जेके मौतमार धमकियूं पिण ॾेई रहिया आहिनि। हुननि IG सिंध, DIG हैदराबाद, SSP दादू ऐं SHO थरड़ी मोहब्बत खां घुर कई त जवाबदार गिरफ़्तार करे छोकिरी खे बाज़ियाब करायो वञे।